जय श्री महाकाल संगवारी हो, अउ जय जोहार, जय छत्तीसगढ़। त मैं कहाँ जात हूँ? मैं जात हूँ काम करे बर। त आप मन दिखाहूँ, मोर घर में सकरी लगे हे। अब जात हूँ मैं ह, एदे इधर ही हूँ, काम करे बर जात हूँ सुबह सुबह ले। त संगवारी हो, मैं काम करे बर आगे हवं। एदे हमर रेती हवय, अउ एदे मैं गिट्टी डोहारे हवं। एमे के रेती ला एदे डोहारे हवं। अब बाबू ह आके एला मिलाही, अउ मैं फिर डोहारहूँ। ओदे में बनत हे संगवारी हो, मोर घर ह ओदे। एदे ड्रम हवे, एमा पानी भरा हे मस्त। एदे तीर म के उठत हे संगवारी हो, हमर घर ह। अउ दिनक में का लगा हे, तेन ला दिखाहूँ मैं आप मन ला। का होगे नोना? मैं एकदम यहाँ से रुंधे हवं एदे, गरुवा मत खाए करके। हाँ, मोर साड़ी पकड़ ली। ए मोर धनिया मेथी हवय, अउ पत्ता वाला धनिया मस्त दिखत ना एकदम। अउ ए बीच म का पेड़ हरे, ओहा राई सरसों बोलथे ओला। अउ एदे मैं ओ दिन बताए रहेंव ना, मैं कुछ लगाहूँ, आप मन ला बताओ नहीं करके का चीज हरे। प्याज। प्याज मस्त दिखत हरा हरा। अभी छोटे छोटे हो, अभी मतलब एक हफ्ता भी। एदे अउ वो वाला बचे से भी वो वाला म लगाए नहीं हूँ, वाला म। मस्त लगत ना मोर प्याज संगवारी हो एदे। ओ दिहक जात ले लगे हे ओदे। एदे। तो ये देखो धनिया के पत्ता मस्त लगत बड़े बड़े। अभी छोटे ही बेचारा, अभी बाढ़े नहीं है, काबर कि 5-6 ही दिन होय मोला लगाए ला। अब एदे मोर सहेली आगे, मोर ननद बाई हा। तभी ले मैं रूम के जात हूँ, अब उठी बर जात हूँ मैं। मोर ननद बाई मोर संग आए मोर व्लॉग में। का सब्जी हो? गोभी सेमी। गोभी सेमी। बन गई कि खाना? नहीं बने, अभी बना। बनाथे। तो मम्मी बनाथे? तो मम्मी बनाथे। सेमी तो अभी फरत हे। दो तीन साग भी खा डरे न मन ह सेमी के। ये तो वही है। माँ पोची पोची बनाथे, माँ पोखा बने मस्त लगथे। ओ दिन तो टोरत रहिस, कत्ता पाला टोरत रहिस। तुतु पिला कहाँ है दादू? तुतु पिला? हाँ? अदे मेर तो है वो, ठीक है, कहीं भकवाक देखिए। कहाँ है वो तुतु पिला हो? तो संगवारी हो, मैं सीमेंट लेके बर आए हूँ। एक मारे है सीमेंट, थोड़ा सा ही बोल ले। कहाँ ही मत नहीं हो? ये यहाँ देखिए। इधर गए। ये लेके बर आए हूँ मैं। अब एला धर के लेके आए हूँ। ये दे। चल अब जाबो। भाई, हाथ तक जाबो तू से। जान लो, बाल खेलबो। धन हाथी हैं? कोयल। मैं खा के दिखा दूंगी। चलो। भगवान दिन बिले। भगवान दिन। इति ले चल। वो इति वाले पाछू डाले बना दो। आगू कर ले, आगू कर ले। आगू कर ले, एमे। लेके बन। मैं जाती हूँ। हम नहीं जाते हैं।